मुर्गा खाओगे तो ऐसे ही रोट पाओगे के वीडियो कोरबा ले शुरू होइस, जेन प्रदेश अउ देश भर म वायरल होके चर्चा म हवय। कोरबा के जन जागरूकता विशाल केलकर के संग बिलासपुर के अशोकनगर डीएलएस कॉलेज रोड पहुंचिस अउ जन जागरूकता के संदेश अपन अनोखा अंदाज म करिस, जेमा आम आदमी पार्टी के कार्यकर्ता अउ पदाधिकारी के संग आम नागरिक मन जन जागरूकता म शामिल होइन। जन जागरूकता अभियान ल शुरू करे के पहिली प्रदेश के राजकीय गीत अरपा पैरी के धार ले शुरू होइस। केलकर के संग म कोरबा के पूरा टीम अउ बिलासपुर के प्रियंका शुक्ला अउ देवेंद्र गुप्ता के संग टीम उपस्थित रहिस। बताओ, आपके आज बिलासपुर आगमन कौन से मुद्दा लेके होइस आज? हमन आम आदमी पार्टी की तरफ से जन जागरूकता अभियान में चलत हन। जेमा हमन वोटर ला ये समझाए के कोशिश करत हन कि छोटे-छोटे लालच में, लोभ में अपना वोट ला मत बेचो, कारण कि हमन अपना 500 रुपये में दारू मुर्गा में वोट ला बेच देथन, बाद में 5 साल पछताथन। विकास नहीं होता, रोड पुल नहीं बनथे, पूरा 5 साल ठगाथे, पूरा अत्याचार होथे, एक एक मन किसान मन ला पैसा नहीं मिलथे, बैंक बिक जाथे, एयरपोर्ट बिक जाथे, तो सब जगह ऐसे ही भ्रष्टाचार चलत हे। तो अगर आम आदमी ह जाग जाही और सही आदमी ला चुनही, तो सरकार भी सही बनही और जनता की सरकार बनही। जी, तो अपन पहले जो कोरबा में करे रहा, ओकर बाद फिर अभी अपन बिलासपुर में। अभी एकर बाद बिलासपुर में अभी हो गया आज, एकर बाद जांजगीर में हवे, एकर बाद रायपुर, दुर्ग, भिलाई, राजनांदगांव, ओकर बाद सितंबर महीने में गोवा और मुंबई में भी हवे। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36।